अमेरिका जे सदर चूंडजण खां पोइ डोनाल्ड ट्रंप खे मुसलसल अवाम जे रद्द अमल खे मुंहुं ॾियण पइजी रहियो आहे। ट्रंप जे पॉलिसियुनि ख़िलाफ़ अमेरिका जो अवाम वक़्त ब वक़्त पंहिंजे एहतजाज रिकॉर्ड कराइण लाइ रस्तनि ते निकिरी अचे थो। अहिड़ो ई एहतजाज औरतुनि वारे आलमी ॾींहुं बि ॾिठो वियो आहे, जंहिं दौरान अमेरिकी औरतुनि रस्तनि ते निकिरी हिकु भेरो ॿीहर डोनाल्ड ट्रंप जे पॉलिसियुनि खे रद्द कयो। औरतुनि वारे आलमी ॾींहं ते डोनाल्ड ट्रंप पारां उन्हनि मुतलिक़ जारहाना पॉलिसियुनि ख़िलाफ़ सख़्त एहतजाज कंदे हिकु ॾींहुं औरतुनि खां बिना जे उनवान सां मार्च पिणु कयो। वाशिंगटन में औरतूं स्कूल वञण बदिरां औरतुनि जे मुज़ाहिरे में शरीक थियूं, जंहिं सबबु हज़ारे स्कूलनि में मोकल कई वई। व्हाइट हाउस जे तर्जुमान उन हवाले सां पंहिंजे जारी कयल बयान में चयो त मोकल वठी एहतजाज करण औरतुनि जो हक़ आहे। न्यूयॉर्क में बि ट्रंप ऑर्गेनाइजेशन खां चंद क़दम परे हज़ारे औरतूं रस्तनि ते निकिरी आयूं। उन मौक़े ते सदर डोनाल्ड ट्रंप जे पॉलिसियुनि ख़िलाफ़ एहतजाज कंदड़ औरतुनि खे घणे भाङे ॻाढ़ो वॻो पहिरियल हो। रैली खे ख़िताब कंदे अॻवान औरतुनि जो चवणु हो त सफ़री पाबंदियुनि ऐं औरतुनि बाबति ट्रंप इंतज़ामिया जी पॉलिसियुनि खे सख़्त तनक़ीद जो निशानो बणायो।